ब्रह्मा जी हे तौन वेद मंत्र पढ़त हे। सुंदर भैया, हवन कुंड बने हे, अउ हवन कुंड बने हे तेकर सब देवता धामी मन हे तौन विराजमान हे। अब बढ़िया भगवान शंकर जी महाराज हे तौन श्रृंगार करे हुए बढ़िया बैठे हे। ब्रह्मा जी हे तौन कथे, "देवी पार्वती ला लाओ।" माता पार्वती के घलो सुंदर श्रृंगार करके लाइस। अब भगवान शंकर जी के बगल में बइठारे हे। ब्रह्मा जी, माता पार्वती अउ भगवान शंकर जी के गठबंधन करे हे, गांठ जोरे हे। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरि। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। बिल्कुल नियम के साथ भगवान शंकर जी के बिहाव, हर चीज में न भगवान शंकर जी के बिहाव नियम के साथ होय ना। हाँ, तेल हरदी चढ़ेच हे, भगवान शंकर जी के मड़वा नाचेच हे, माने ये मन सब नियम हे। आजकल बिना तेल हरदी के बिहाव होथे, बिना तेल हरदी के बिहाव कइसे? हाँ, ओ बाजार में टूरा हा टूरी ल देखिस, गज ले टूरा कर दिस, हन गिज ले टूरी कर दिस। ओतकिच में ओकर मन के मया होगे रे राजा, मया होगे ना। तहन चल दिस दुनों झन डोंगरी में, डोंगरी में देवी देवता हे तिहां। अउ डोंगरी में चल दिस, अउ वो टूरा अइसे गुलाल ला धर के अइसे टूरी में लगा दिस, अउ टूरी में लगा के एक ठन अइसे माला ला धर के वो टूरी ल अइसे पहिरा दिस, अउ वो टूरी एक ठन माला ला टूरा ल पहिरा दिस। होगे बिहाव। हाँ, अउ चघ गे स्कूटी में, अउ स्कूटी में चघ के भागत हे, हम तो शादी करके जावत हवन यहाँ यहाँ, हम तो शादी करके जावत हवन यहाँ यहाँ। वो शादी नोहे, बर्बादी हे, जान लेना। हाँ, बिहाव करो, लेकिन दाई ददा के, हाँ, दाई ददा के आशीर्वाद लेके शादी करो, कुटुंब कबीला के आशीर्वाद लेके शादी करो, तो वो शादी सफल रथे। तो भगवान शंकर जी महाराज अपन बिहाव ला एक दर्पण के तरह हम संसार वाला मन ला देखात हे कि तहो मन नियम के साथ बिहाव करो, बिना नियम के बिहाव मत करो। माता पार्वती ल घलो सुंदर श्रृंगार करके लाहे भगवान शंकर जी, माता पार्वती के गठबंधन होहे। जतेक नियम हे तेला भगवान शंकर जी महाराज पूर्ण करत जात हे। भगवान ब्रह्मा जी हे तौन कथे, "चलो भांवर के लिए खड़े हो जाओ।" माता पार्वती और भगवान शंकर जी भांवर किंजरत हे, सखी मन सुंदर गीत गावत हे। का गीत गावत हे जी? जब तक पूरे ना हो फेरे सात, जब तक पूरे ना हो फेरे सात, हो तब तक दुलहिन नहीं दूल्हा। हो तब तक दुलहिन नहीं दूल्हा। ये भांवर के जो काम हे ना, सात भांवर, अर्थात सात भांवर का हे, सात जन्म के रिश्ता, सात भांवर, सात कसम, सात प्रतिज्ञा। वइसे सात के आंकड़ा ल देखे जाए तो सात के बहुत आंकड़ा हे तौन हमन ला मिलथे। सप्त ऋषि हे संसार में, सात ऋषि, सात दिन हे, हे नहीं भाई? ये सब ला देखे जाए तो बहुत कुछ हमन ला सात के हिसाब से मिलथे। भांवर भी सात बार परे जाथे, आठ बार नहीं परे। सप्त लोक हे, सप्त आवरण हे, माने सात के आंकड़ा बहुत बार हमन ला बीच बीच में मिलते रथे। सात भांवर। अब ये सात भांवर में दूल्हा हे तौन प्रतिज्ञा लेथे कि हे देवी, मैं अग्नि भगवान के हवन कुंड जलत हे, वो अग्नि भगवान के फेरा लेवत लेवत कसम खात हों, सुख में दुख में मैं तोर संग दूहूं, तोर रक्षा करहूं, हमेशा तोर साथ में रहूं, अइसे कहि कसम खाथे। अब आजकल कई झन अइसे जरहा जरहा दूल्हा परे हे, जेला टिकावन के चिंता रहे रथे। हाँ, सही बतात हंव। अइसे अइसे जरहा जरहा दूल्हा परे हे, जेला टिकावन के चिंता परे हे। वो बीच में खड़ा हो जाथे। हाँ, तीन भांवर किंजरही अउ खड़ा हो जाथे। कथे काय? कथे फटफटी लाव। फटफटी दुहू तब वो भांवर आगे बढ़ही। तब फटफटी दुहू कहाथे, भांवर के बीच में खड़े जे दूल्हा फटफटी दुहू तब भांवर आगे बढ़ही कहाथे। अब सोच के देखो, का वो दूल्हा हा वो दुल्हिन के जीवन भर संग दिही? ओला संपत्ति चाहिए, पत्नी नहीं चाहिए, धर्म पत्नी नहीं चाहिए, वो संपत्ति के लिए बिहाव करथे। अब पत्नी के दुख में वो का वो पति संग दिही? विचार करके देखो। हैं? अउ कसम खाए बर जात हस, तेहा दुख में तोर संग दूहूं, सुख में तोर साथ में रहूं, कभू तोर ऊपर आंच नइ आवन दंव, कभू तोर आंखी म आंसू नइ आवन दंव। अइसे कहत हे, ते वो फटफटी बर वो भांवर परत परत खड़ा होत हे, ते आदमी वो स्त्री के संग दिही का? अइसे कई जगह हो हे। तब अइसने वाला नहीं, रट्टाक ले देथे वो दुल्हिन ह। हट, गेट आउट, आजा रहा। हाँ। ते मोर सन बिहाव करत हस, धुन मोर ददा के संपत्ति सन बिहाव करत हस, ते फटफटी ले हस, फटफटी मांगत हस। तो आप मन ला भी निवेदन हे, मंच के माध्यम से मैं आप सब ला संदेश देवत हूँ कि आप कभी भी धर्म पत्नी विवाह करे बर जाहू, तो आप ला वो साक्षात वो पिताजी ह अपन लक्ष्मी ल प्रदान करत हे, अपन लक्ष्मी रूपी बेटी ल प्रदान करत हे। यदि वो धर्म पत्नी तोर संग में आ जही, ओकर रेखा तोर हस्त रेखा में मिल जही, तो करोड़ों के संपत्ति आप कमा सकत हो। तो फटफटी या मोटर कार बर घर वाली ठुकराव मत, अइसे संदेश आप मन ल देवत। अउ वो धर्म पत्नी के हमेशा रक्षा करना, ओकर हमेशा देखभाल करना आप मन के कर्तव्य हे। तब भगवान शंकर जी महाराज, महाराज भोलेनाथ भगवान के अउ माता पार्वती के सुंदर विवाह होइस भैया। सखी मन गीत गात हे, जब तक पूरे ना हो तेरे साथ, हो तब तक दुल्हिन नहीं दूल्हा, के तब तक दुल्हिन नहीं दूल्हा। अरे जैसे जैसे भंवर परे मन अंगना को छोड़, नाता पिया संग जोड़े रे, नाता पिया संग जोड़े रे, जब तक पूरे ना हो तेरे साथ, हो तब तक दुल्हिन नहीं दूल्हा। हो तब तक दुल्हिन नहीं दूल्हा। बोलिए भोलेनाथ भगवान की जय। चलो एक बार जोर से जयकार हो, प्रेम से बोल महाकाल भगवान की जय। बोलिए भोलेनाथ भगवान।